अगर आप भी चाहते हैं ये ऑडियो वीडियो सुनने और देखने के लिए तो हमारे वर्ल्ड फेमस चैनलों को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना न भूलें। प्रेजेंटेड बाय पी सीरीज। भैया हम चंचल भारती आप तमाम श्रोतागण के दसों नोह जोड़ के हार्दिक हार्दिक अभिनंदन करतानी। आज के जमाना में सब केहू गावते बा, बाकी देखी है एगो छोट लड़का मिसिर मुस्कान एगो देहाती चुटकुला लेके आई बाटे, जेके रउआ सभे सुनी और ही अपन प्यार और दुलार बनेले रखी। कैसन करो रजीमू कैसन बारे आलू देवरवा कैसन करो रजीमू रुवतारी भी धीरे भौजी रुवतारी भी धीरे भौजी गिरेला टमाटर से लो रुवतारी भी धीरे भौजी कैसन बारे आलू देवरा कैसन करो रजीमू कैसन बारे आलू देवरा कैसन करो रजीमू रुवतारी भी धीरे भौजी रुवतारी भी धीरे भौजी गिरेला टमाटर से लो रुवतारी भी धीरे भौजी। कौन भइले लौका से गलती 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 कौन भइले लौका से गलती लिहल नहीं घिउरा मो लिहले नहीं घिउरा मो रुवतारी मो तरे रे भौजी रुवतारी मो तरे रे भौजी गिरेला टमाटर से लो रुवतारी मो तरे रे भौजी। केतना ले सही हम विपत्तिया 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 केतना ले
लगे नहीं मनाबो कितना लगे नहीं मनाबो रुआ तारी कोहा रे भौजी रुआ तारी कोहा रे भौजी गिरेला कटहर से लो रुआ तारी कोहा रे भौजी बेरी बेरी मारा चाई के आई के बेरी बेरी मारा चाई के बोलेला बोलिया कुबो कुबो रोवा तारी खीरा रे भौजी रोवा तारी खीरा रे भौजी गिरेला पे जसे लो रोवा तारी खीरा रे भौजी कैसन बारे आलू देवारावा कैसन करो रजी मो कैसन बारे आलू देवारावा कैसन करो रजी मो रुआ तारी भी धीरे भौजी रुआ तारी भी धीरे भौजी गिरेला टमाटर से लो रुआ तारी भी